दूसरा समूएल बाब नंबर 19। योआब दाऊद को समझाता है। योआब को इतला दी गई बादशाह रोते रोते एबीसलूम का मातम कर रहा है। जब फौजियों को खबर मिली कि बादशाह अपने बेटे का मातम कर रहा है तो फतह पाने पर उनकी सारी खुशी काफूर हो गई। हर तरफ मातम और गम का समा था। उस दिन दाऊद के आदमी चोरी चोरी शहर में घुस आए, ऐसे लोगों की तरह जो मैदानी जंग से फरार होने पर शर्माते हुए चुपके से शहर में आ जाते हैं। बादशाह अभी कमरे में बैठा था। अपने मुंह को ढांप कर वो चीखता चिल्लाता रहा, हाय मेरे बेटे एबीसलूम, हाय एबीसलूम, मेरे बेटे मेरे बेटे। तब योआब उसके पास जाकर उसे समझाने लगा, आज आपके खादिमों ने न सिर्फ आपकी जान बचाई है बल्कि आपके बेटों, बेटियों, बीवियों और दाश्ताओं की जान भी। तो भी आपने उनका मुंह काला कर दिया है। जो आपसे नफरत करते हैं उनसे आप मोहब्बत रखते हैं, जबकि जो आपसे प्यार करते हैं उनसे आप नफरत करते हैं। आज आपने साफ जाहिर कर दिया है कि आपके सरदार और दस्ते आपकी नज़र में कोई हैसियत नहीं रखते। हाँ, आज मैंने जान लिया है कि अगर एबीसलूम जिंदा होता तो आप खुश होते, ख्वाह हम बाकी तमाम लोग हलाक क्यों ना हो जाते। अब उठकर बाहर जाएं और अपने खादिमों की हौसला अफजाई करें। रब की कसम, अगर आप बाहर न निकलेंगे तो रात तक एक भी आपके साथ नहीं रहेगा। फिर आप पर ऐसी मुसीबत आएगी जो आपकी जवानी से लेकर आज तक आप पर नहीं आएगी। तब दाऊद उठा और शहर के दरवाजे के पास उतर आया। जब फौजियों को बताया गया कि बादशाह शहर के दरवाजे में बैठा है तो वो सब उसके सामने जमा हुए। दाऊद यरूशलेम वापस आता है। इतने में इसराइली अपने घर भाग गए थे। इसराइल के तमाम कबीलों और लोग आपस में बहस मुबासा करने लगे। दाऊद बादशाह ने हमें हमारे दुश्मनों से बचाया और उसी ने हमें फलस्तीनियों के हाथ से आज़ाद कर दिया। लेकिन एबीसलूम की वजह से वो मुल्क से हिजरत कर गया है। अब जब एबीसलूम ने, जिसे हमने मसा करके बादशाह बनाया था, मर गया है तो आप बादशाह को वापस लाने से क्यों झिझकते हैं। दाऊद ने सदूक और अबियातिर इमामों की मारिफत यहूदा के बुजुर्गों को इतला दी। ये बात मुझ तक पहुंच गई है कि तमाम इसराइल अपने बादशाह का इस्तेकबाल करके उसे महल में वापस लाना चाहता है। तो फिर आप क्यों देर कर रहे हैं? क्या आप मुझे वापस लाने में सबसे आखिर में आना चाहते हैं? आप मेरे भाई, मेरे करीबी रिश्तेदार हैं, तो फिर आप बादशाह को वापस लाने में आखिर में क्यों आ रहे हैं? और अबीसलूम के सरदार इमासा को दोनों इमामों ने दाऊद का ये पैगाम पहुंचाया, सुने, आप मेरे भतीजे हैं, इसलिए अब से आप ही योआब की जगह मेरी फौजी के सरदार होंगे। खुदा मुझे सख्त सजा देगा अगर मैं अपना ये वादा पूरा न करूं। इस तरह दाऊद यहूदा के तमाम दिलों को जीत सका और सब के सब उसके पीछे लग गए। उन्होंने उसे पैगाम भेजा, वापस आए, आप भी और आपके तमाम लोग भी। तब दाऊद यरूशलेम वापस चलने लगा। जब वो दरिया यरदुन तक पहुंचा तो यहूदा के लोग जिलजाल में आए ताकि उससे मिलें और उसे दरिया के दूसरे किनारे तक पहुंचाएं। दाऊद सिमी को माफ कर देता है। बिन्यामीनी शहर बहोरीम का सिमी बिन जीरा भी भागकर यहूदा के आदमियों के साथ दाऊद से मिलने आया। बिन्यामीन के कबीले के 1000 आदमी उसके साथ थे। साउल का पुराना नौकर जिबा भी अपने 15 बेटों और 20 नौकरों समेत उसमें शामिल था। बादशाह के यरदुन के किनारे तक पहुंचने से पहले पहले वो जल्दी से दरिया को अबूर करके उसके पास आए ताकि बादशाह के घराने को दरिया के दूसरे किनारे तक पहुंचाए और हर तरह से बादशाह को खुश रखें। दाऊद दरिया को पार करने को था कि सिमी ऊंधे मुंह उसके सामने गिर गया। उसने इल्तिमास की, मेरे आका मुझे माफ करें। जो ज्यादती मैंने उस दिन आपसे की जब आप यरूशलेम को छोड़ना पड़ा, वो याद न करें। बराए करम ये बात अपने जहन से निकाल दें। मैंने जान लिया है कि मुझसे बड़ा जुर्म सरजद हुआ है, इसलिए आज मैं यूसुफ के घराने के तमाम अपराध से पहले ही अपने आका और बादशाह के हुजूर आ गया हूँ। अबीशै बिन जुरैया बोला, सिमी सजाए मौत के लायक है। उसने रब के मसा किए हुए बादशाह पर लानत की है। लेकिन दाऊद ने उसे डांटा, मेरा आप और आपके भाई योआब के साथ क्या वास्ता? ऐसी बातों से आप इस दिन मेरे मुखालिफ बन गए हैं। आज तो इसराइल में किसी को सजाए मौत देने का नहीं बल्कि खुशी का दिन है। देखें, इस दिन मैं दोबारा इसराइल का बादशाह बन गया हूँ। फिर बादशाह सिमी से मुखातिब हुआ, रब की कसम आप नहीं मरेंगे। मफीबोस्त दाऊद से मिलने आता है। साउल का पोता मफीबोस्त भी बादशाह से मिलने आया। उस दिन से जब दाऊद को यरूशलेम छोड़ना पड़ा, आज तक जब वो सलामती से वापस पहुंचा, मफीबोस्त मातम की हालत में रहा था। न उसने अपने पाँवों न अपने कपड़े धोए थे, न अपनी मूछों की काट छांट की थी। जब वो बादशाह से मिलने के लिए यरूशलेम से निकला तो बादशाह ने उसे सवाल किया, मफीबोस्त, आप मेरे साथ क्यों नहीं गए थे?
اس نے جواب دیا، میرے آقا اور بادشاہ، میں جانے کے لیے تیار تھا، لیکن میرا نوکر زیبا مجھے دھوکہ دے کر اکیلا ہی چلا گیا۔ میں نے تو اسے بتایا تھا کہ میرے گدھے پر زین کسو تاکہ میں بادشاہ کے ساتھ روانہ ہو سکوں، اور میرا جانے کا کوئی اور وسیلہ تھا نہیں، کیونکہ میں دونوں ٹانگوں سے معذور ہوں۔ زیبا نے مجھ پر تہمت لگائی ہے، لیکن میرے آقا اور بادشاہ خدا کے فرشتے جیسے ہیں، میرے ساتھ وہی کچھ کریں جو آپ کو مناسب لگے۔ میرے دادا کے پورے گھرانے کو آپ ہلاک کر سکتے تھے، لیکن پھر بھی آپ نے میری عزت کر کے ان مہمانوں میں شامل کر لیا جو روزانہ آپ کی میز پر کھانا کھاتے ہیں۔ چنانچہ میرا کیا حق ہے کہ میں بادشاہ سے مزید اپیل کروں؟ بادشاہ بولا، اب بس کریں، میں نے فیصلہ کر لیا ہے کہ آپ کی زمینیں آپ اور زیبا میں تقسیم برابر کی جائیں۔ مفیبوس نے جواب دیا، وہ سب کچھ لے لے، میرے لیے یہی کافی ہے کہ آج میرے آقا اور بادشاہ سلامتی سے اپنے محل میں واپس آ پہنچے ہیں۔ داؤد اور برزلی۔ برزلی جلعادی راجلیم سے آیا تھا تاکہ بادشاہ کے ساتھ دریا یردن کو پار کر کے اسے رخصت کرے۔ برزلی 80 سال کا تھا۔ مہنائم میں رہتے وقت اسی نے داؤد کی مہمان نوازی کی تھی، کیونکہ وہ بہت امیر تھا۔ اب داؤد نے برزلی کو دعوت دی، میرے ساتھ یروشلم جا کر وہاں رہیں، میں آپ کا ہر طرح سے خیال رکھوں گا۔ لیکن برزلی نے انکار کیا، میری زندگی کے تھوڑے دن باقی ہیں، میں کیوں یروشلم میں جا بسوں؟ میری عمر 80 سال کا ہے، نہ میں اچھی اور بری چیزوں میں امتیاز کر سکتا، نہ مجھے کھانے پینے کی چیزوں کا مزہ آتا ہے۔ گیت گانے والوں کی آوازیں بھی مجھ سے سنی نہیں جاتی۔ نہیں میرے آقا اور بادشاہ، اگر میں آپ کے ساتھ جاؤں تو آپ کے لیے صرف بوجھ کا باعث ہوں گا۔ اس کی ضرورت نہیں کہ آپ مجھے اس قسم کا معاوضہ دیں، میں بس آپ کے ساتھ دریا یردن کو پار کروں گا، اور پھر اگر اجازت ہو تو واپس چلا جاؤں گا۔ میں اپنے ہی شہر میں مرنا چاہتا ہوں جہاں میرے ماں باپ کی قبر ہے، لیکن میرا بیٹا کمہام آپ کی خدمت میں حاضر ہے، وہ آپ کے ساتھ چلا جائے تو آپ اس کے لیے وہ کچھ کریں جو آپ کو مناسب لگے۔ داؤد نے جواب دیا، ٹھیک ہے، کمہام میرے ساتھ جائے، اور جو کچھ بھی آپ چاہیں گے میں اس کے لیے کروں گا۔ اگر کوئی کام ہے جو میں آپ کے لیے کر سکتا ہوں تو میں حاضر ہوں۔ پھر داؤد نے اپنے ساتھیوں سمیت دریا کو عبور کیا۔ برزلی کو بوسہ دے کر اس نے اسے برکت دی۔ برزلی اپنے شہر واپس چل پڑا، جبکہ داؤد جلجال کی طرف بڑھ گیا۔ کمہاں بھی ساتھ گیا۔ اس کے علاوہ یہودا کے سب اور اسرائیل کے آدھے لوگ اس کے ساتھ چلے۔ اسرائیل اور یہودا آپس میں جگڑتے ہیں۔ راستے میں اسرائیل کے مرد بادشاہ کے پاس آ کر شکایت کرنے لگے، ہمارے بھائیوں یہودا کے لوگوں نے آپ کو آپ کے گھرانے اور فوجوں سمیت چوری چوری کیوں دریا یردن کے مغربی کنارے تک پہنچایا؟ یہ ٹھیک نہیں ہے۔ یہودا کے مردوں نے جواب دیا، بات یہ ہے کہ ہم بادشاہ کے قریبی رشتہ دار ہیں، آپ کو یہ دیکھ کر غصہ کیوں آ گیا ہے؟ نہ ہم نے بادشاہ کا کھانا کھایا، نہ اسے کوئی تحفہ پایا ہے۔ تو بھی اسرائیل کے مردوں نے اعتراض کیا، ہمارے 10 قبیلے ہیں، اس لیے ہمارا بادشاہ کی خدمت کرنے کا 10 گنا زیادہ حق ہے، تو پھر آپ ہمیں حقیر کیوں جانتے ہیں؟ ہم نے تو پہلے اپنے بادشاہ کو واپس لانے کی بات کی تھی۔ یوں بحث مباحثہ جاری رہا، لیکن یہودا کے مردوں کی باتیں زیادہ سخت تھیں۔